थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषाया समाचारय् छिकपिन्त लसकुस, जि रचना श्रेष्ठ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा माओवादी केन्द्रया च्याक्वःगु राष्ट्रिय महाधिवेशन म्हिगः येँय् सुरु जूगु दु। महाधिवेशनया उलेज्या यानाः नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड महाधिवेशनं काइगु क्वःछिनाः देशया राजनीतियात न्हू लँपुइ यंकीगु कनादिल। पूर्व प्रधानमन्त्री नापं जुयाच्वनादीम्ह माओवादी नायः प्रचण्डं दल दथुइ सहलह ब्याकाः राष्ट्रिय राजनीतिया दक्व समस्या ज्यंकेत महाधिवेशनं महत्वपूर्ण लँपु क्यनीगु कनादिल। नायः प्रचण्डं नेकपा एमाले व माओवादी दथुया एकतां दय्कूगु नेपाल कम्युनिस्ट पार्टी थातं तये मफुगु तःधंगु कमजोरी जूगु कनादिसें दक्व पक्षं थुकियात समीक्षा यायेमाःगु कनादिल। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां आःया सत्ता गठबन्धन संविधानयात ज्याय् छ्यलेत दय्कूगुलिं ताहाः ई तक थातं च्वनीगु कनादिल। प्रधानमन्त्री देउवां दल दथुया एकतां संविधान दय्कूगुलिं थुकियात ज्याय् छ्यलेत नं दलं ज्याभाला कायेमाःगु कनादिल। प्रधानमन्त्री देउवां राजनैतिक थातं तयेत संसदं पूरा ई तक ज्या यायेमाल धइगु तातुना नापं दय्कूगुलिं थ्व छुं नं राजनैतिक दल विरुद्ध मजूगु कनादिल। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां दल दथुया थःथलय् सहलह ब्याकाः हे एमसीसी सम्झौताया सम्बन्धय् क्वःछीगु कनादिल। आर्थिक ग्वाहालि काइगु अन्तर्राष्ट्रिय प्रावधान व शर्त सम्बन्धी प्रावधान कथं हे एमसीसी सम्झौता जूगु व एमसीसी नेपालयात पाय्छि जूगु धासें प्रधानमन्त्री देउवां खःगु खँ मथुइकं विरोध मयायेत व सरकार ज्याय् विश्वास यायेत इनाप यानादिल। ज्याझ्वलय् नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादीया नायः माधव कुमार नेपालं दक्व कथंया सामाजिक विभेद न्हंकाः उतिग्यंगु समाज दय्केगुलिइ राजनैतिक दलं ध्यान बीमाःगु कनादिल। नेकपा एमालेया महासचिव शंकर पोखरेलं राजनैतिक दल दथुइ वैचारिक कच्वं दुसां तबि राष्ट्रियता, देशया सामाजिक आर्थिक ह्यूपाः, परराष्ट्र नीति थें ज्याःगु मुद्दाय् छप्पँ छधी जुइमाःगु कनादिल। जनता समाजवादी पार्टी नेपालया नायः उपेन्द्र यादवं नेपालया संविधान सकसितं यय्केत संसदया पंगः चीकाः संविधान संशोधन यायेत दल सहमत जुइमाःगु कनादिल। उलेज्या सत्रय् लोकतान्त्रिक समाजवादी पार्टीया नेता अनिल कुमार झा, नेकपा मालेया महासचिव सीपी मैनाली, राप्रपाया महामन्त्री कुन्ती साइं भिन्तुना बियादीगु दु। महाधिवेशनय् देशय् सकभनया 1631 म्ह प्रतिनिधिपिं दुथ्याः। थ्वयां न्ह्यः नेकपा माओवादी केन्द्रया म्हिगः च्वंगु केन्द्रीय कमिटिया बैठकं महाधिवेशन लिपा पार्टी 18 म्ह दुजः केन्द्रीय पदाधिकारी व 299 म्ह केन्द्रीय समिति च्वनीगु खँ क्वःछिउगु दु। माओवादी केन्द्रं बहुपक्षीय व्यवस्थाय् वनेगु यानाः पास याःगु विधान कथं पार्टी छम्ह नायः, छम्ह वरिष्ठ न्वकू, खुम्ह न्वकू, मू छ्याञ्जे, निम्ह लियां ल्यू छ्याञ्जे, स्वम्ह छ्याञ्जे व छम्ह दांभरि च्वनीगु खँ क्वःछिउगु माओवादी केन्द्रया प्रवक्ता कृष्णबहादुर महरां धयादिल। थ्वयां न्ह्यः म्हिगः च्वंगु स्थायी कमिटी बैठक राष्ट्रिय सम्मेलनयात महाधिवेशनय् हीकेगु प्रस्ताव केन्द्रीय समितिया बैठकं अनुमोदन नापं याःगु दु। माओवादी केन्द्रं माओवादीया 129 कःगु जन्म जयन्ती लसताय् लाकाः म्हिगः ताःलाकूगु राष्ट्रिय महाधिवेशन पुस 15 गते तकया निंतिं ताःलाकूगु दु। माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं म्हिगः सुथय् छगू विज्ञप्ति पिकयाः न्हू क्रान्तिकारी विचार व क्रान्तिकारी पार्टी दय्केत च्याक्वःगु राष्ट्रिय महाधिवेशन यायेत्यंगु कनादिल। नेकपा माओवादी केन्द्रया बन्द सत्र थौं सुथय् 11 बजे निसें प्रज्ञा भवनय् सुरु जुइत्यंगु दु। बन्द सत्रय् नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, प्रचण्डया राजनैतिक प्रतिवेदन विधान नापंया मेमेगु प्रतिवेदन दुत बी। माओवादीया बन्द सत्रय् मुक्कं 1631 म्ह प्रतिनिधि व पर्यवेक्षक दुथ्याः। न्हय्गू भौगोलिक प्रदेश व स्वंगू गैर भौगोलिक प्रदेशं प्रतिनिधि सम्मेलनय् दुथ्याः। माओवादीया म्हिगः सुथय् च्वंगु केन्द्रीय समितिया बैठकं 15 म्ह पदाधिकारी नापं 299 म्ह केन्द्रीय समिति चुनाव यायेगु खँ क्वःछिउगु दु। राष्ट्रपति विद्या भण्डारीं ज्येष्ठ नागरिक हेबाय् चबाय् जुइक च्वने माःगु प्रवृत्तियात न्हंकाः सम्मान नकसां जीवन हने दइगु लकस तालकेत ध्यान बीमाःगु कनादीगु दु। न्हापांगु राष्ट्रिय ज्येष्ठ नागरिक दिवसया लसताय् राष्ट्रिय ज्येष्ठ नागरिक कोषं म्हिगः राष्ट्रपति भवन शीतल निवासय् ग्वसाः ग्वःगु ज्येष्ठ नागरिक अभिनन्दन व सिरपाः बीगु ज्याझ्वलय् न्ववानाः राष्ट्रपति भण्डारीं ज्येष्ठ नागरिकतय्के दुगु ज्ञान व सीप न्हूगु पुस्ताय् लःल्हानाः समाजं ह्यूपाः हयेगुलिइ महत्वपूर्ण भूमिका म्हितीगु कनादिल। राष्ट्रपति भण्डारीं सरकारं थुगुसीनिसें ज्येष्ठ नागरिक दिवस हनेगु ज्या याःगुलिं च्वछाये बहःजूगु सरकारं ज्या याःगु कनादिल। ज्येष्ठ नागरिकयात सामाजिक सुरक्षा भत्ता नाप थीथी सेवाय् सहुलियत बिया वःगुलिइ सन्तोष प्वंकादिल। यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जनं थकालि व्यक्तिपिन्त सुरक्षायात ध्यानय् तयाः महानगरपालिकां 110गू क्षमताया वृद्धाश्रम न्ह्याकूगु व वइगु दिनय् थकालिपिन्त थीथी ज्याझ्वः न्ह्यज्यां वनेगु कनादिल। राष्ट्रिय ज्येष्ठ नागरिक कोषया सभापति बसन्त राज कार्कीं थकालिपिं देय्‌या निधि सम्पत्ति जूगुलिं वय्‌कःपिनिगु अनुभव पुस्तायात लःल्हाना वनीगु विषयलय् कोषं भाला कइगु धयादिल। थ्व हे ज्याझ्वःया लसताय् राष्ट्रपति विद्या भण्डारीं थीथी विधाय् महत्वं जाःगु योगदान थ्यंकूपिं थकालिपिन्त हनाबना यानाः लःल्हानादिल। म्हिगःया हना ज्याझ्वलय् शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी, पत्रकार भैरव रिसाल, शिक्षाविद् नानीमैया श्रेष्ठ, समाजसेवी डाक्टर गौरीशंकर लाल दास, वरिष्ठ मूर्तिकार कालु कुभाले, पूर्व गभर्नर हिमालय शमशेर जबरा, वरिष्ठ सञ्चारकर्मी कृष्ण ताम्राकार, मदन दास श्रेष्ठ, पूर्व सचिव कृष्ण हरि बास्कोटापिन्त हंगु खः। थ्व हे ज्याझ्वलय् राष्ट्रपति भण्डारीं थकालिपिं नापं स्वापू स्वनिगःया चिनाखँ धेंधें बल्लाः त्याकूपिन्त नं सिरपाः लःल्हानादिल। मन्त्री परिषदया 2078 ज्येष्ठ 11 गतेया क्वःछिना कथं सरकारं थ्व दँया पुस 11 गतेयात न्हापांगु ज्येष्ठ नागरिक दिवस कथं हंगु खः। संचार तथा सूचना प्रविधि मन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं विकास मजुइकं राजनीति जनताया निंतिं व्यावहारिक जुइ मखु धयादिल। सुनसरीया सप्तकोशी बहुमुखी क्याम्पसया म्हिगः ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वलय् मन्त्री कार्कीं थः सदां जनतायात ग्वाहालि ब्यूसें विकास केन्द्रित जुयाः ज्या यायेगु धयादिल। वय्‌कलं सप्तकोशी क्याम्पस दुगु सरकारी बुँइ 50गू सीटया अस्पताल दय्‌कूगु ज्या न्ह्यज्यां यंकूगु धयादिल। केन्द्रीय सुरक्षा समितिया बैठकय् राष्ट्रिय सभा सदस्य निर्वाचन सुरक्षा नापंया देय्‌या मुक्कं शान्ति सुव्यवस्थाया विषयलय् समीक्षा व विश्लेषण याःगु दु। गृहमन्त्री बालकृष्ण खानया अध्यक्षताय् गृह मन्त्रालय ग्वसाः ग्वःगु समितिया बैठकय् राष्ट्रिय सभा सदस्य निर्वाचनया सुरक्षा प्रबन्ध विषयलय् खँल्हाबल्हा जूगु गृह मन्त्रालयया सचिव टेक नारायण पाण्डेनं धयादिल। राष्ट्रिय सभा निर्वाचन व वइ च्वंगु स्थानीय तह निर्वाचनयात ध्यान ब्यूसें सुरक्षा प्रबन्ध गथे यानाः मिले यायेगु धइगु विषयलय् व सुरक्षाया बहुआयामिक पक्षया व्यवस्थापन व निर्वाचनयात ज्याय् सुरक्षा प्रबन्ध मिले यायेत समितिया बैठक च्वंगु मन्त्रालय प्रवक्ता प्रदीप कोइरालां धयादिल। ज्येष्ठ नागरिक दिवसया लसताय् सिंहदरबारय् म्हिगः ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां ज्येष्ठ नागरिकया स्वास्थ्य, सम्मानित व मर्यादित जीवन हनेत सरकार तयार जूगु कनादिल। वय्‌कलं अजाअजिपिं देय् व समाजया न्ह्यलुवापिं जूगुलिं ज्येष्ठ नागरिकपिनिगु निंतिं दय्‌कूगु कानून ई कथं हीकेमाः धयादिल। वय्‌कःपिनिगु ज्ञान, सीप व अनुभवयात छ्यलाः न्ह्यःने न्ह्यज्यां यंकेमाः धयादिल। ज्याझ्वलय् गृहमन्त्री बालकृष्ण खानं वय्‌कःपिनिगु हेरविचार, सम्मान व सुरक्षा यायेगु सरकारया भाला जूगुलिं उकी सरकार तयार जूगु न्ह्यथनादिल। अथे हे महिला, बालबालिका व ज्येष्ठ नागरिक मन्त्री उमा रेग्मी सभ्य व सुसंस्कृत समाज दय्‌केत ज्येष्ठ नागरिकयात हनेमाः धयादिल। अथे हे स्वास्थ्य मन्त्री विरोध खतिवडा, संघीय मामिला मन्त्री राजेन्द्र श्रेष्ठपिन्सं थःथःगु नुगः खँ प्वंकादिल। ज्याझ्वलय् शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीं ज्येष्ठ नागरिकपिन्सं बांलाःगु ज्वने फइगु खँत लकस दयेमाः धयादिल। नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओलीं वइगु निर्वाचनय् एमालेया बहुमत वइगु धुकुमाः यानादीगु दु। म्हिगः दमकय् जूगु ज्याझ्वलय् वय्कलं देशी व विदेशी शक्तिं एमालेयात सत्ता पक्षय् पित छ्वःगु द्वपं नापं बियादिल। वय्कलं वइगु चुनावय् जनतां हाकनं एमालेयात बहुमत बियाः सिंहदरबारय् थ्यंकीगु भलसा नापं प्वंकादिल। म्हिगः देय् न्यंकं देशय् सकभनं 219 म्ह कोरोना भाइरसया संक्रमण पुष्टि जूगु दु। कोरोना संक्रमित 283 म्ह भिं उसाँय् जुयाः छेँय् लिहां वंगु स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं धाःगु दु। म्हिगः हाकनं निम्ह कोरोनाया हुनिं सीगु दु। देय् न्यंकं म्हिगः 76,330 म्ह मनूतय्सं कोरोनाया खोप काःगु दु। रेडियो नेपालं समाचार क्वचाल। सुभाय्।